राम राम सा। आपणी संस्कृति, आपणा धरोहर रा इण चैनल ऊपर आज स्वागत है। और आपां किणी कारण सारू नवरात्रि रे मायने नवरात्रि विशेष रो कार्यक्रम नी कर सक्या, तो आपां आज सूं नवरात्रि री शुरुआत करसां। और आपां रे साथे आज देवी पूजक नया मेहमान पधारिया थका है। तो आज मैं माँ दुर्गा रे श्री चरण रे मायने पहला नवरात्रि री विशेषता जको है वा मैं बता दूं और बाद रे मायने आपां आपांरा आज रा सिरे मेहमान ने आपां बुलासां पटल ऊपर। नवरात्रि विशेष मतलब आज पहलो दिन शैलपुत्री रे नाम सूं मनायो जावे। नवरात्रि जिणो अर्थ माता देवी दुर्गा री आराधना रो परब है, वो खास बुराई पर अच्छाई पर विजय मेळवणो परब है। चैत्री नवरात्रि मतलब हिंदू नववर्ष, विक्रम संवत री शुरुआत, बसंत ऋतु रो आगमन और देवी दुर्गा महिषासुर पर, दुर्गा पर विजय रो परब है। और आपां इण दिनां में 9 दिन माता दुर्गा री आराधना उपासना करां हां। आत्मशुद्धि और ऋतु परिवर्तन और स्वास्थ्य री रक्षा वास्ते मनावां हां, जिणमें माँ नवदुर्गा रा नवरूप री पूजा आपां करां हां। शैलपुत्री री पूजा नवरात्रि रा पहला दिन करां, जे हिमालय राज री पुत्री और भगवान शिव री अर्धांगिनी है। पूर्व जन्म माय आप राजा दक्ष री पुत्री सती हा, जे आपरा पति भगवान शिव रो अपमान होता देख और हवन कुंड रे मायने अग्नि स्नान कर दियो हो। और दूसरो जन्म हिमालय रे घरे लियो हो। आप शैलपुत्री पर्वत री पुत्री कहलाया हो और आपरो वाहन नंदी है और आपरे दाहिने हाथ में त्रिशूल और बायां हाथ रे मायने कमल फूल लिया थका है। और आपां आज रा सिरे मेहमान चंडीदान जी, जको अध्यापक है और बहुत ही अच्छा आप माई भगत है और आपरा दूहा, छंद वगैरह आप खुद वीडियो आप बनाया करे और यूट्यूब रे मायने आपरो चैनल भी है। तो आपां अब इण पटल रे माथे गणेमान स्वागत करां चंडीदान जी लालस रो। आप पधारो म्हारे पटल ऊपर और माता रो आप आराधना करावता। गणेमान स्वागत आपरो चंडीदान जी। बहुत बहुत सादर स्नेहिल अभिवादन आपरो हुकुम। और सबूं पहला तो मैं आपने साधुवाद देणो चाहूं कि मायड़ भाषा रे प्रचार प्रसार और साहित्य रे प्रचार प्रसार रे वास्ते आप जको जथाजोग काम कर रिया हो, वो वास्तव में सरावण जोग है। अब आज रो जको विषय है माँ भगवती रो स्तवन, तो माँ शैलजा, शैलपुत्री, ए प्राचीन बातों आप बताई, तो आपरी विद्वता ने नमन है। साहित्य रे नवरसों रे मोने एक रस है भक्ति रस। तो भक्ति रस रे मोने विभिन्न देवी देवताओं रो स्तवन है, और म्हारो जको डिंगल साहित्य है, इणे मोने तो माँ भगवती रे स्तवन हूँ, देवी स्तुतियों और पूरो साहित्य भरियो पड़ियो है। तो सबूं पहला माँ भगवती री आराधना रे मोने एक रक्षा कवच आपरे नजर करूं, जको भगवती हूँ एक भक्त है, आपरी रक्षा सर्व मंगल, खुद री रक्षा रे हाथे सर्व समाज मंगल रे वास्ते कई कामना करे। ऊंडा पाणियां नदियां उतरतां और झड़ मंडियां खग झाटां, तो सगती कीजो साय सेवगां बहतां घाटां बाटां। अर मेवासां मोझळ ठग मळियां नाहर आयां नेड़ां, अर कुशल आपरां राखो करणी बैठां सायर बेड़ां। तो बैरी विषधर सर्प निवारे रे बळती लाय बुझावे, अर लोवड़ी आळ तणा भुज लंबा ओचन दासों आवे। अर डाकण भूत कुए पग डगतो कड़की बीज आकाशों, अर करतो याद मेहा सदु करणी देव उबेळो दासों। अर बड़ा बड़ी किनी आणी भौंकार पोख पूजगो पाळे, देश बदेश मोय डाढाली तू राज दरबार रुखाळे। ओ माँ भगवती रो रक्षा कवच है, जिणे मोने कवि सर्व समाज री मंगल कामना करतो थको माँ भगवती रे आगे अरदास करे। जी, बहुत ही सुंदर सुंदर आप माँ भगवती री स्तुति करी और आपारी स्तुति जरूर सुणेला। और अबार इण टाइम एक कॉलेज रे मायने एक बच्चो और बच्ची भूखा बैठा है 3 दिन हूँ, तो माता भगवती सूं अरदास है कि आप सुणो और म्हारी मायड़ भाषा ने आप मान्यता दिराओ और राज रा थोड़ी आंख्यां खोलो। माता भगवती सूं आ ही अरदास है। और आपरे श्रीमुख सूं मैं माता रा स्तुति वंदना सुणनी चाहवां। हुकम, माता री स्तुति तो मैं आपने निवेदन करियो के पूरो जको भक्ति साहित्य है, उण मांयने तो अधिकांश मातेश्वरी री स्तवन स्तुति है। इण हाथे रा तो मैं आपने निवेदन करणो चाहूँ, थोड़ो छंदों री तरफ लाऊं आपने। डिंगल विधा जकी है, उण मांयने छोटे हूँ छोटो जकी विधा है डिंगल में, वो एक मात्रिक छंद दोहो है। दोहे हूँ हरू होन ऊपर जावतो जावतो गीत और छंद है इण मांयने। तो माँ भगवती आवड़ माता जी मामड़ जी बारठ रे घरे जिण टाइम जन्म लियो और उठूं सिंधु है जको वे कोई कारण हूँ किणे श्राप देन उठूं निकलिया और सात बहनों रो उल्लेख को आप छंदों रे मांयने आवे, एक नाराच छंद है के विमान बैठ सात बाण आसमान उतरी, दीनो अच्छी छछीज होल गैल लूय लंगरी। सुधाम धाम मामड़ा जू धीव तू कहावड़ा, न मौज मात 20 हाथ पात पाल आवड़ा, मा पात पाल आवड़ा। ए भगवती मातेश्वरी आवड़ जी री सात बहनों रो इण मांयने उल्लेख आयो। और उण बाद रे मांयने जिण टाइम रे मांयने वे आया, तो आडो एक आकड़ो समुद्र हो, आकड़ो विशाल जल राशि हजारों कोस में हो। तो माँ भगवती आवड़ जी उणी आराधना करी, क्योंकि जल में भगवान बसे, कि भाई तू समुद्र है, म्हाने है जको रस्तो दे और म्हे अठीने जावां। तो उण दंभी समुद्र ज्यों भगवान श्री राम रे आगे जिद करी, ज्यों रो ज्यों मातेश्वरी रे आगे उण जिद कर ली। तो उणों छंदों रे मांयने पछे उणो कांई असर होयो, देखो आप, तो कवि कांई वर्णन करियो है कि मदंद सिंध देश में समंद नाम आकड़ो, हिलोळ लेत पोल की सलील छोल छाकड़ो। तो समेट थेट थाह ले पेट में मुआवड़ा, न मौज मात 20 हाथ पात पाल आवड़ा, मा पात पाल आवड़ा। तो आ भगवती मातेश्वरी आवड़ माता जी रो स्तवन और इणा ये दो परचा मैं आपने बताया। जी, जी, बहुत ही सुंदर, सरस आपरो, और आप भगवती री स्तुति बहुत ही शानदार कर रिया हो, तो मन हो रियो है कि आप और भी म्हाने सुणाओ। बिल्कुल सा, अथाह भंडार है। और आवड़ मातेश्वरी रे बारे में मैं आपने हमार दो है जका परचा है, वांरे बारे में बतायो। ए पश्चिम राजस्थान में जितना भी शक्तिपीठ है आज, चाहे आप तनोट ले लो, तेमड़ा, भादरिया, अठीने देग, ए महत्वपूर्ण स्थान सब आवड़ माता जी रा है और नामकरण अलग अलग है। तो और जको आपरे तनोट, तनु शासक हो जैसलमेर रो, वो परम भक्त हो और उण कह्यो मातेश्वरी म्हारी ओट राखजे, म्हारे माथे मेहरबानी, जणो अपभ्रंश होन तनु ओट हूँ तनोट बण गयो। और तेमड़ा और भादरिया ए भी मातेश्वरी आवड़ जी रा स्थान है। तो बहुत महत्वपूर्ण तरीके हूँ अगर आपां देखां तो और साहित्य रे मांयने अपरंपार भरमार है देवी स्तवन री। हुक्म। जी, तो आप उणरे बारे में म्हाने बताओ ताकि हमारा दर्शक भी जाण सके और बहुत सारा दर्शक आपारा इण प्रोग्राम ने यूट्यूब रे माध्यम सूं देख रिया है और यूट्यूब सूं ओ कार्यक्रम आपारो प्रसारित हो रियो है। तो भाई दिनेश जी ने मैं कहणी चाहूँ कि आप आपारा इण पटल रे माथे लाइव रो लिंक डाल दो तो वो सब लोग देख सके और लोग देख भी रिया है और आ रिया है मैसेज। तो जी, जी, हाँ, तो आपरो गणिमान स्वागत है पाछो। आप बहुत ही अच्छी म्हाने जानकारी दे रिया हो और मैं भी जाणनी चाहूँ और एक मैसेज आयो है, दर्शक भी जाणनी चाह रिया है कि बहुत ही अच्छो तनोट माता और आपारी जको पश्चिम राजस्थान रे मायने मातावां है, उण बारे में आप बताओ। हाँ सा, पश्चिमी राजस्थान रे मांयने तो आ माड धरा बाजे और माड धरा रे मांयने शक्ति स्थल महत्वपूर्ण, महत्वपूर्ण शक्ति स्थल है और उठे 100% जनमानस, लोगों री मान्यता है कि उठे जाए और जकी भी आपे माँ भगवती रे आगे आराधना करो, वा आपों री अवश्य पूर्ण वे। तो उण मांयने आप उठनू हरू हो पाकिस्तान बॉर्डर हूँ, तो पहलो स्थान तनोट है, तनु ओट, इण कारण तनोट बाजियो। और जैसलमेर हूँ 30-35 किलोमीटर साइड में भगवती रो बहुत प्रसिद्ध तीर्थ स्थान है तेमड़ा राय, डूंगरी रे माथे। साइड में अठीने पाछो भादरिया है और देवीकोट हूँ आवो जणो पाछो देग राय है। ये चार तो बहुत प्रसिद्ध है और अनेकानेक देवियों रा उठे स्थान है और मनोकामना पूरी वे। ये सब आवड़ माता जी रा स्थान है। तनोट, भादरिया, देगराय और तेमड़ा राय, ये सब रा सब माँ आवड़ जी रा स्थान है, आवड़ जी री उठे पूजा वे। जी, जी। उणे बाद रे मोने माँ भगवती आवड़ जी रो जन्म जको हो, वो 9वीं शताब्दी में होयो। उणी साख रो एक दूहो भी है प्राचीन, के आठे से इठी आसिये मधु सुद नम शनिवार, महमाया मामड़ घरे आवड़ लियो अवतार। आठे से इठी आसिये मधु सुद नम शनिवार, महमाया मामड़ घरे आवड़ लियो अवतार। तो 9वीं शताब्दी रे मोने माँ भगवती आवड़ जी रो अवतार होयो, दुष्टों रो संहार करियो और जनमानस री जका भक्त हा वां री मनोकामना मातेश्वरी पूर्ण करती, आज भी पूर्ण करे जको आस्था राखे। भगवती आवड़ जी रे बाद रे मोने माँ करणी जी रे रूप रे मोने आवड़ माता अवतार लियो। आपने बात बताऊं मैं, आवड़ माता रो अवतार करणी माता रे रूप रे मोने होयो, जको पाछो 15वीं शताब्दी में होयो। सुआप गांव रे मोने मेहोजी किनिये रे घरे माँ भगवती करणी जी, आवड़ जी आपरो करणी जी रे रूप में अवतार लियो। तो इणो भी जन्म रो दूहो है मातेश्वरी रो के 1444 और सातम शुक्रवार, आसो मास उजाळ पख इण आई लियो अवतार। 1444 सातम शुक्रवार, आसो मास उजाळ पख आई लियो अवतार, करणी माता जी। ठीक। और भगवती करणी जी आवड़ जी रा अवतार हा और वांरा अनेकों अनेक परचा है। बीकानेर राज्य री स्थापना माँ करणी जी करी और जोधपुर दुर्ग री जकी नींव है वा माँ भगवती करणी जी आपरे हाथ हूँ दी। मने बहुत दुख है कि इतिहासकारों इण चीज ने है जको ठीक है, कठे कोई छुटपुट आएगी तो आएगी, इतनी महत्वपूर्ण बात ने इतिहासकारों आपरी कलम हूँ उकेरी कोनी। जोधपुर जेड़े विशाल राज्य री जकी किले री नींव देणी और उण किले ने संपूर्ण करावणो और पूरो श्रेय जावे तो माँ भगवती करणी माता ने जावे। करणी माता जी 151 वर्ष तक आपरो है जको देह धारण राखी इण भौतिक शरीर में, 151 वर्ष। और पाछो आप एक दूहो देखो, उण मोनूं विक्रमी संवत हूँ मिलावां तो 151 वर्ष हीज इण मोने वे पूरा। 1595 चैत शुक्ल गुरु नम, अर देवी सागण देह सूं पूगा जोत परम। 1444 में जन्म और 1595 रे मोने है जको परम जोत में विलीन हो गया। माँ भगवती करणी माता जी रा अनेक परचा है। अब आप बात छंदों री करी, तो मैं छंदों रे माध्यम हूँ आपने वांरा कुछ परचा, अगर आप इजाजत दो तो मैं गिणाऊं। जी, स्वागत है। हुकम। तो सबूं पहला माँ भगवती करणी जी रो परचो जको है, वो प्रमुख परचो गिण सको आप के 21 महीना तक, 21 मास तक माँ रे उदर मोने रिया और पछे जन्म होयो। गर्भवास में करणी माता जी 21 महीना रिया। इणो एक पद्य है कि मास 21 उदर मझ रही अचंभे राख, अर जलमतों दी जोगणी सगत पणे री साख। तो पहलो परचो है। उणे बाद रे मोने रिद्धू रो नाम परिवर्तन और करणी भुआ करियो। तो अनेकानेक परचों रे मोने एक परचो मैं आपने बताऊं छंदों रे माध्यम हूँ। चरचाओं में छंदों रे मोने खूब ए परचों रो वर्णन है के कोनो जको हो दुष्ट बीकानेर रो राजा जोंगलू रो, उण माँ भगवती रो कहणो नी मानियो और कटु वचन कह्या। कटु वचन कह्या उण टाइम उठे गोळ गियोड़ा हा, आपरो बित बाकर हो भेळो और कह्यो कि तू अठूं निकल जा। जणो कह्यो कि गौ धन री रक्षा करूं, थने कांई तकलीफ है? लंबी चौड़ी बात है, मैं संक्षेप में निवेदन करूं। तो ऊ नी मानियो, जणो भगवती करणी माता जी कह्यो कि भाई म्हारे ओ आवड़ जी रो जको करंड है, करंड वे नी सा चार पगों रो पूजा पेटिका, इने है जको तू म्हारे छकड़े माथे रखा दे, मैं जाऊं परी। तो घणा ही मिनख खपिया पण ऊ छोटो करंड नी उठियो, जणो हाथी रे पग हूँ बांध परो ने उणे खंचायो, उणो एक पागो टूट गयो। पागो टूटो उण टेम माँ भगवती कह्यो, रे दुष्ट, आ इण करंड रो पागो नी टूटो, थारी आयु खंडित होगी। और पछे उणो वध करियो दुष्ट रो मातेश्वरी। उणों छंदों रे मोने वर्णन आवे के कोना मत हीना कही मलीना, बाद जु कीना दुख दीना, तू तो छळ छीना मंत्र अधीना, मां लख लीना सगतीना, अरि भई करीना हथतळ दीना, पल मोहि कीना परलंबा, तारण भवतरणी बेदां बरणी, जय जग जरणी जगतंबा जी, जय मां करणी जगतंबा। ओ परचो इण मोने गिणायो के तू तो विरोटणी है, मंत्र जाणे है, जणो पछे मातेश्वरी है जको उणो वध करियो। मां भगवती करणी रो धर्म भाई हो पूंगलो भाटी राव शेखो। जी। तो शेखो हो जको माताजी रो धर्म भाई भी बण गयो, भक्त भी हो। और एक समय एड़ी आई कि मुल्तान रे मोने उठे हिंदियों उणने जेल में नोक दियो और अठीने घरे बाई रो ब्याव, सिरजावां में गायोड़ो है, शेखो मुल्तान कैद में घर बाई रो ब्याव। रंग कंवरी बेटी ही जकी शेखे आपरी बीके ने परणाई, बीको बीकानेर रो संस्थापक महाराज बीका। तो उण टाइम रो एक वर्णन है। भोजाई कह्यो के बाई जी, अब तो लाओ भाई ने, चंवरी मंडगी बेटी री। जणो पछे कह्यो के जादम जकड़ाई, शेखो भाई कैद बैठाई मुगलाई, तद ही भोजाई अर्ज कराई, करो सहाई थे बाई, मुल्तान सिधाई, जेल छुड़ाई, शेखो लाई अविलंबा, तारण भवतरणी, बेदों बरणी, जय जग जरणी जगतंबा जी, जय मां करणी जगतंबा। ओ वांरो परचो मातेश्वरी रो। उणे बाद रे मोने अनेकानेक परचा है मां भगवती रा। जैतसी जको हो आपरे बीकानेर रो राजा, उणे माथे जदे मुगलों री फौज आई तो ही मां करणी जी रक्षा करी। और झगड़ू सा बोणियो हो, व्यापारी हो, जको विदेश हूँ घणो धन लेन पाछो आवतो और उणी वा जहाज डूबण ढूक गई, डूबण ढूकी कांई डूब गई थी और उण करुण पुकार करी और मातेश्वरी उणी जहाज देशनोक में बैठोड़ा जदे विराजता एक हाथ पार कर और उणी जहाज तार दी। तो उणो भी वर्णन है। झगड़ू बोपारी, जहाज हकारी, कोस हजारी थो वारी, तूफान तयारी, भोत दी भारी, अर तबे पुकारी मैं तारी, सुण भुजा पसारी, नाव किनारी, आप उतारी, श्री अम्बा, तारण भवतरणी, बेदों बरणी, जय जग जरणी जगदम्बा जी, जय मां करणी जगदम्बा। तो मां भगवती रा अनेकों अनेक परचा है। और इणी कड़ी रे मोने आगे मैं बताऊं कि जैतसी रे माथे जिण टाइम फौज आई काबुल हूँ, उणो वर्णन है कि काबुल कंधारम भूपति भारम, जंग बिचारम जैतारम, लंगर लिए लारम, असुर अपारम, 30,000म तोखारम, सुणियो नृप सारम, कीध पुकारम, लहो उबारम अविलंबा, तारण भवतरणी, वेदों बरणी, जय जग जरणी जगदम्बा जी, जय मां करणी जगदम्बा। तो ए कई त्रिभंगी छंदों रे मोने और सिरजा साहित्य रे मोने हागे परचा गिणायोड़ा है, छंदों रे मोने हागे और गीत में भी हागे। हुकम। बहुत ही सुंदर आप जानकारी दे रिया हो और मंत्रमुग्ध हो और बीच में मने बोलण भी मन नी हो रियो है। बहुत ही सुंदर आप आज माँ भगवती आवड़ और करणी जी रे बारे में बता रिया हो। तो आगे भी मैं और करणी जी रे बारे में जानकारी जाननी चाहां, आप श्रीमुख सूं तो माने बताओ। छंदों रे माध्यम हूँ मैं परचा गिणाया है और आपको तो संक्षिप्त रे मोने मातेश्वरी रो जकी स्टोरी है वा मैं आपने बता सकूं। जी, स्वागत है, बताओ। विक्रमी संवत 1444 रे मोने फलोदी रे मोने एक गांव है सुआप, उठे माँ भगवती करणी जी रो अवतार होयो, आवड़ जी रो अवतार करणी जी रे रूप में। जन्म रो जको नाम हो रिदु हो, नक्षत्र वगैरह पूछे जण ब्राह्मण नाम बतावे रिदु। और पहला हूँ बहनों घणी ही, तो भुआ आयोड़ी ही जिण टाइम मातेश्वरी रो प्रसव होयो, तो उण टाइम रे मोने किणी आन बधाई दी के भले ही बेटी हुई, जणो ठोलो इयो कर परो न कह्यो के भाठो आयो, तो भुआ रो हाथ इयो ज रह गयो। 2-3 साल रे बाद रे मोने वा इज भुआ हिनोन करावे, तो इयो करियोड़ो न माथे में फेरे चुभियो, जणो मातेश्वरी भगवती करणी जी कह्यो, भुआ सा, ओ मारे माथे में चुभे, आंगली इयो खोल न हावळे हिनोन कराओ। के बाई थू जलमी, उण दिन मैं तो इयो करियो जो मारो तो हाथ इयो ज रह गयो। तो पहलो परचो देवे कि आपरे हाथ में ले नन्ही नन्ही आंगलियों रे मोने और हाथ इयो करियो, भुआ रो हाथ हाजो हो गयो। जणो हेंगो ही कह्यो रे, आ बच्ची कुछ करनी करेगी, आ कई करनी करी, आ रिदु कहीं न कहीं करणी करी, जणो नाम पड़ियो करणी। और एक विशेष बात बताऊं आपने, 29 वर्ष री अवस्था में माँ भगवती करणी जी रो विवाह होयो, तो जठे जावे उठे ही सगपण वे नी, पिताजी रो नाम मेहो जी। जणो आप खुद सहेलियों रे खनू केवाड़ियो, कह्यो कि साठी को गांव है बीकानेरी में, उन साठी के रे मोने एक केलू जी नाम रो देपावत है बीठू, और केलू जी रो बेटो है देपो जी, वो शिव जी रो अंशा अवतार है। आ बहुत बड़ी बात है, चरित्र में भी लिखियोड़ी है। और कह्यो उठे जान है कि आप बात करो, और माँ भगवती रो उठे रिश्तो तय होयो, और धूमधाम हूँ 29 साल री अवस्था में साठी के रे केलू जी रो बेटो देपो जी रे हाथे आपरो विवाह होयो। उणरे बाद रे मोने सांसारिक चीजों, इण भौतिक रूप हूँ माँ भगवती कह्यो कि भाई कोनी, और आपरी छोटी बहन ही गुलाब बाई, वांरी शादी आपरे पति रे हाथे कराई। अब देशनोक रे मोने माँ भगवती रो जको विशाल मढ़ है, उठे जका लोग रेवे वे देपावत बाजे, देपो जी री संतति, करणी जी रा पति हा, और लेकिन वे गुलाब बाई रे पेट रा है। गुलाब बाई जका हा, वे करणी जी री छोटी बहन ही। अब कई लोग भ्रांतियों रे मोने बेवकूफी री बातों मैं कठी कठी हुणी भी है, तो मोने धिक्कार है। वे कह रिया है कि सा, ए जका है हुतारी रे पेट रा है, करणी जी घरवास नी करियो, जण हुतारी रे हाथे देपो जी शादी करी। आ बात नितांत भ्रामक है, इणमें कोई दम नी है। ए देपावत जका है, माँ भगवती करणी जी री छोटी बहन गुलाब बाई रे पेट रा है। उणरे बाद रे मोने सेको जी ने पर्चो दियो और भगवती 151 वर्ष तक है जको भौतिक शरीर राखियो। और प्रसव होयो उण टाइम मैं आपने पहले ही कह्यो तो, मास 21 उदर मझ रही अचंभे राख, अर जलमतां दी जोगणी सगत पणे री साख। उणरे बाद रे मोने अनेका अनेक पर्चा है। बीकानेर री स्थापना तो माँ भगवती कराई और पूरो श्रेय जावे। बीकानेर राज परिवार आज भी माँ भगवती रो जकी कृपा है उणने माने है। जोधपुर रो राजकंवर हो, जोधो जी रो बेटो बीको, जको अठनू कोई कारण हूँ कुपित होन उठे आय गयो। उणरो काको कोंदल भेळो हो, उण आन माताजी रे आगे आराधना करी कि राज दिराओ। माताजी हंसिया, कह्यो भाई राज तो माँ भगवती आवड़ जी दिराई, अठे बैठो रहे। और वाकई बीकानेर राजी री स्थापना माँ भगवती कराई। जोधपुर जेड़े मेहरानगढ़ री नींव है, वा करणी जी आपरे हाथों दी। उण टाइम में राव जोधो जी इतिहास में, साहित्य में चीजों मिले है, लेकिन जको स्थान इण चीज ने होणो चाहिए तो वो नी है, वो मने दुख है। अमरो जी बारठा मतवाणिये रा, वांरे हाथे माँ भगवती ने बुलाया और अठे रेजा ढळाय बधान लिया और आपरे हाथों है जको करणी जी नींव दी। इण घटना रे उल्लेख रे मोने एक कोई गीत भी है, बहुत प्राचीन गीत है डिंगल, उणरा कुछ अंश मैं आपने हुणाऊं। स्वागत है। बिमल देह सिंह वाहणी, ओपे कळा अखंड, बड़ा बड़ी चहु बिमळा, मही पताळ नवखंड। तो बिमल देह धारियां सगत जंगळ धर बिराजे, थान देसाण श्री हाथ थाया। उठे कव भेजियो राव करवा अरज के जोधपुर पधारो जोग माया। इणमें उल्लेख आयो। वीणती सुणे, डोकरिया वा वीणती हुणी, वीणती सुणे रथ झुपाए बेलिया, सेस फण सैलिया जदन सारा। अर टहलिया बीर सुत बाजता टोमकों लाख नव फैलिया बिहु लारों। घूघरा तणा घन्नाट होई घमाघम बैण रा तंत तन्नाट बाजे। नकीबों बोल हन्नाट होई नौबतों गैण धर शब्द गन्नाट गाजे। चितामण लदाया जाण दर्शन चहु खळकिताया दे थकाया। अर राव पग मंडा कर बधाया सुरोणी अगाया भावरा आप आया। तापियो नाथ चिड़िया पबे ठोड़ तद समुरत मापियो नकू सोदे। अचळ मेहा सदी हुक्म तद आपियो जदे गढ़ थापियो राव जोधे। देखो आप इण मोने मातेश्वरी हुक्म थापियो ओ किलो, उणु पहला आप वचन दियो, जणो जोधे ओ गढ़ थापियो। यों करन इण मोने भी उल्लेख आयो है कि जोधपुर री गढ़ री स्थापना रे मोने पूरो श्रेय अगर दो तो माँ भगवती ने हो, क्योंकि चिड़ियानाथ जी रो श्राप हो और वो भी एक बहुत बड़ो तपस्वी संत हो, तो उणरो श्राप निष्फळ जावे नी। तो इणरो उपचार केवल माँ करणी जी अठे आय, आपरे हाथों नींव दी कि हमें ओ किलो अपूर्ण होई, बाकी उणु पहला सैकड़ों प्रयास होया, किलो उठावे और किलो धुड़ जावे। तो माँ भगवती री लीला तो अपरंपार है। और ओ मैं अबार आपने निवेदन करियो, जिण टाइम में काबुल हूं फौज आई, उण मांने एक छंद रे मांने कितो सरस वर्णन है कि जैतसी री सहायता कीकर करी। जैतसी बीकानेर रो हो, राज मातेश्वरी रे दियोड़ो, जणो आप उठे जान देशनोक जको मंदिर हो मातेश्वरी रो, मातेश्वरी उण टाइम देवलोक हो गया था, उठे जान पड़ गयो और कह्यो, हे माँ, हे करणी, ओ राज बीकानेर आपरे दियोड़ो है, दुश्मन री भयंकर फौज आई है, म्हारी इतनी ताकत कोनी, हमें जे राज राखो तो ही आप राखो, और जे जावे तो ही जावे। जणो भगवती स्याय करी उण युद्ध रे मांने। मुगल इतिहासकार खुद लिखियो है साहब, ओ तो इतिहास रे मांने लिखियोड़ो पड़ियो है, ऑथेंटिक। उण लिखियो इतिहासकार जको युद्ध में भेळो हो, कि वो आकाश में से ऐसी कोई तीरों बाणों की वर्षा होने लग गई और हमारे सैनिकों की मौत होने लग गई, तब युद्ध छोड़ दिया। उणरो वर्णन है, डोकरी 9 लाख ने भेळा लेन आई, 9 लाख शक्ति ने। नव लख ले लारा, सिंह सवारा, खप्पर धारा, खावारा, कीनी किलकारा, हरि हुंकारा, अरे मुगल पुकारा, हा मारा, बग्गा दल भारा, जैत जितारा, लाज उबारा, कर लंबा, तारण भव तरणी, वेदां बरणी, जय जग जरणी, जगदम्बा जियो जय माँ करणी जगदम्बा। 9 लाख शक्ति ने भेळी लेन आई और वां मुगलों रो नाश कर दियो और जैतसी री विजय करी, क्योंकि बीकानेर रो राज मातेश्वरी रे खुद रे दियो। तो अनेकानेक पर्चा है माँ भगवती रो स्तवन। और छंदों में चाडाऊ साहित्य में एक आपने अलग हूँ बात निवेदन करूं। जी, स्वागत है। भगवती स्तवन रे मांने घणे लोगों ने ठा कोनी, स्तवन रा, स्तुति रा दो पार्ट है। एक तो साधारण स्तुति, जकी आपे सर्व मंगल वास्ते, आपरो खुद रो ही मंगल उणमें निहित है, उणे वास्ते करिया करो। ओ है साधारण स्तवन। और एक होया करे चाडाऊ स्तवन, चाडाऊ। चाडाऊ रे मांने कांई वे सा, और चाडाऊ स्तवन रचना या पठन साधारण स्थिति में नहीं करनो चाहिए। चाडाऊ रे मांने जिण समय रे मांने भक्त रे मांने कोई एड़ो भारी घोर दुख पड़ जावे के उणरो उपचार कठे ही संभव नहीं है, जणो ऊ भगवती रो स्तवन चाडाऊ रूप में करे। अब चाडाऊ रूप रे मांने ऊ मातेश्वरी ने आपरे आराध्य री सोगनो दिरावणी, आपरी करुण वेदना बतावणी, उण सोगनो रे माध्यम हूँ बोंकारणी के हे माँ तू बेगी आ, तो ऊ होया करे चाडाऊ स्तवन। चाडाऊ स्तवन रे मांने अनेकानेक चर्चाओं भी है, छंद है, गीत है, लेकिन साधारण जकी स्तुतियां है, उण ओ पार्ट बहुत कम है, जिणने केवे चाडाऊ। जी, बहुत ही सुंदर आप जानकारी दे रिया हो। और आज मने बारंबार एक प्रश्न उठे के जको माताजी आवड़ माता है, तो वे काला वस्त्र धारण क्यों करे? मैं बहुत सारा फोटो रे मायने देखूं के माताजी रा काला वस्त्र धारण क्यों है? और दूसरो म्हारो एक प्रश्न है कि जको बाज, चील, चील पक्षी ने माताजी रे रूप रे मायने क्या माने है? म्हारा ये दो प्रश्न है, तो आप म्हारी इन प्रश्न रा आप उत्तर दिराओ। हुकम, आप बहुत अच्छी बात पूछी। चील रो जको है नी साहब, जिणने केवे हंवली। हंवली, हाँ। संवली, संवली। तो ओ माँ करणी जी रो रूप है, आवड़ जी रे बाद रे मांने, करणी जी रे समय में ही ज ओ चील रूप माँ भगवती रो प्रचलित होयो, शुरू होयो। इणी स्टोरी या है कि पुंगलो भाटी हुतो राव शेखो, मैं अबार पहला निवेदन करियो, जको जी, जी। गुजरात लूटण ने जावतो हो, उण समय करणी जी महाराज री उम्र ही 7 वर्ष। तो अनेकों अनेक पर्चा 7 वर्ष में माँ भगवती दे दिया हा। जणा उण होचियो कि मैं अठनू सुवाप होन जाऊं और करणी जी है मातेश्वरी भगवती रो अवतार, उणरा दर्शन करूं। जणो ऊ उठूं आयो, आयो उण टाइम रो देखो नी आप पंक्तियों है कि झाड़ बोंटका झूड़तो र धोरां धरती धूस और रूस बधारण राज री हमके पूरण हूस। 750 सवार हा, उठे आयो, आय परोन मिलियो, तो माँ भगवती इणे हाथे रे हाथे, चील रे हाथे रे हाथे दही रा जका सुगन वे सा दही, वो भी मैं बात रो समावेश कर दूं। माँ भगवती करणी जी 7 वर्ष री उम्र ही, आपरे पिता मेहो जी रे भातो लेन जावता, दो होगरा और दही रो कुलड़ियो। शेखो आयो, मिलियो, करियो, पगे पड़ियो और धर्म भाई भी बन गयो। जणो मातेश्वरी कह्यो, रे भाई, तू म्हारो भाई बन गयो, तो कुछ म्हारो आतिथ्य स्वीकार कर। तो शेखे आपरे सैनिकों ने कह्यो कि भगवती मातेश्वरी इतो भोरो और दही रो छोंटो दे तो उणने यूं कर प्रसाद रूपी ले लीजो, पाछो मांगजो मती। पूरी फौज बैठगी। सेखे रे आगे गया, दोई होगरा मेल और वो पूरो कुलड़ियो ऊंधा दियो। इयों करतो करतो आगे जावे तो आगे रचना पूरी फौज ने जिमाई, सब तृप्त हो गया। किणी कह्यो कि एड़ो दही स्वादिष्ट तो मैं तो कदी खायो ही कोनी। जणो हुगनी हुतो, जो सुगन लेने वाला, वो फौज में भेळो जावतो, उण माथो धूणियो। सेखे उणने पूछियो, अरे भाई, तू माथो क्यों धूणे? उण कह्यो कोनी, क्योंकि सेखो जी राजा है, तो हमें इण लड़की ने देवी मान ली, हमें हूँ कांई कहूँ। बार बार उकेरियो, जणो उण कह्यो कि दही रा हुगन मोळा वे, और आपे युद्ध रे मोने हिदावतो टेम दही खा लियो, जो हेंग मर जाओ, पाछा को आवा। सेखे शंका व्यक्त करी करणी जी रे आगे, जणो करणी जी कह्यो, रे भाई, थू सुगनी रे माथे विश्वास करे या म्हारे माथे विश्वास करे? सेखे कह्यो, मातेश्वरी बाई जी, मैं तो आपरे माथे विश्वास करां। जणो माँ भगवती कह्यो कि भाई, ए दही रा हुगन और सुगनी गलत गिणे है, तो ए हुगनी रा हुगन इणे माथे ही उतरी, इसके ऊपर ही उतरेंगे। फौज गी उठे गुजरात, युद्ध हुयो। इणे मोने सेखे रा दुश्मन हेंग मारीजिया, लेकिन सेखे री पक्ष में एक हुगनी मारीजियो। उणे मोने परम आदरणीय कविया साहब कह्यो कि शत्रु सह पूगा सुरग सुगनी एक समेत। आ पंक्ति है, सेखे के सभी शत्रु स्वर्ग में गए, लेकिन सुगनी को साथ में लेकर गए। उण दिन हूँ तो आपे दही रा हुगन अच्छा गिणो, बारे जावां शुभ काम ने तो आपे दही लेन जावां। अब बात है संवली री चील री। तो ओई सेखो जको भाई हो, कुछ समय सेखे री एक आदत ही लूटपाट करनी। माँ भगवती कई बार हमजायो, तू म्हारो भाई है, ए लूटपाट रा काम छोड़ दे, पण आदत तू मजबूर हो। मुल्तान रे मोने गयो, उठे मुसलमानों जको हो, उणने पकड़ परो और कैद में नोख दियो। कैद ही नीचे अंडरग्राउंड जिणे बुआरो कहता, उणे मोने। अठीने बेटी रो ब्याव, तो अब करे तो करे कांई, जणो अठीने तो भोजाई कह्यो। और अठीने उण टाइम रे मोने सेखे रे मन रे मोने करुणा उपजी और उण मातेश्वरी ने याद करी। बाहू चली निर्मली चख बींबली सुरत, आजे करनल एकली तू संवली रूप सगत। बाहू चली निर्मली चख बींबली सुरत, आजे करनल एकली तू संवली रूप सगत। हे मातेश्वरी, तू संवली बणन आ, उडनी आ, पण म्हारी रक्षा कर। उण टाइम रे मोने माँ भगवती करणी जी अठे इज विराजता हा, संवली रो रूप धारण करियो, चील रो रूप धारण करियो और उठे मुल्तान जाए और कह्यो कि बै जा म्हारी पीठ रे माथे। उणा भी बड़ा मार्मिक दूहा है। और उण सेखे ने उठूं ले आए और अठे बीकानेर मोने उतारियो। उण दिन वो संवली रो है जको रूप, आपे माँ भगवती संवली देखो तो आपे नमस्कार करो, पूरी मान्यता है कि आ भगवती रो रूप है। और उणे मोने सफेद संवली, श्वेत चील अगर दिख जावे तो आप विश्वास राखो कि उणा दर्शन होया आपरो सब शुभ ही शुभ होई, आपरे कोई दुख नेड़ो ही नी फटके। तो इण दिन ओ हंवली रो रूप मातेश्वरी धारण करियो। और दूहो पाछो निवेदन करूं, बाहू चली निर्मली चख बींबली सुरत, आजे करनल एकली म्हारी संवली रूप सगत। उण दिन वो संवली रो हुकम। बहुत सुंदर जी आप जानकारी दी और इच्छा होवे के बस आपने सुणिया ही रेवां, लेकिन आपां रे टाइम री भी जी लिमिट है और आप मने एक सच्चा शिक्षक लाग रिया हो, क्योंकि आप ही हो भी शिक्षक तो मतलब आप आपरा बच्चा ने कितो ज्ञान देता होवोला, इनो मने पूरो विश्वास है। बाकी तो आपां रा इतिहास री अगर बात करां नी तो मैं भी जिन टाइम पढ़ता उन टाइम अकबर महान और शाहजहां, ताजमहल वाली, टीपू सुल्तान वाली सब कथा वार्ताओं आवती थी और वे ही पढ़ावता था। बाकी आपां रो सच्चो जको इतिहास है, उणने बहुत छुपायो गयो है। अच्छा, बिल्कुल। आ विडंबना है, इण कारण तो आपणो साहित्य उजागर नहीं हुकम। साहित्य उजागर नहीं हुयो और आपां पूरा भारत रो नहीं, आपां खाली अगर राजस्थान रो भी वीर दुर्गादास जी, महाराणा प्रताप और भी बहुत सारा जको राजा है, अगर खाली वो भी इतिहास पढ़ाई लेवे नी, तो भी मतलब राजस्थान रे मायने कितना महान महान राजा हुआ है, कितनी महान देवियों, सतियों, सूरमा, आपां रे राजस्थान में पग पग माथे सती अने सूरमा हुयोड़ा है। तो अगर उणो इतिहास भी पढ़ाई लेवे नी तो बहुत ही अच्छी बात है। और आप सूं आज ओ माताजी रो सब स्तवन, स्तुति, छंद, दोहा सब सुण और मंत्रमुग्ध मैं होई गई हूँ। और भी आगे बात करण री बहुत इच्छा है। आप तो ज्ञान रो भंडार हो, लेकिन आपां रे समय री एक मर्यादा है। और भाई दिनेश जी, आपरो गणेमान आभार है कि आप चंडीदान जी ने आपरे घरे बुलाई और आपने ऑनलाइन आपने लाया है। और दिनेश जी तो म्हारे बहुत ही छोटा भाई है, बहुत ही अच्छा है, बहुत ही नेक दिल रा भाई है। तो आज रो आपां इण कार्यक्रम री आपां समाप्ति करां और खूब खूब आभार आपरो चंडीदान जी के आप ठेठ आपरा गांव सूं ठेठ अठे पधार और आज रो आपां रो ओ सफल कार्यक्रम करियो और बहुत ही अच्छी अच्छी जाणकारियां दी। और आपसूं फिर और भी आगे आपां दूसरा कार्यक्रम रे मायने जाणकारी लेवांला, क्योंकि आपरे अंदर तो अथाह सागर भरियोड़ो है। तो उण मांयनूं थोड़ो थोड़ो पीवां, थोड़ो थोड़ो पीवां तो ही अमृत लागे, क्योंकि एक साथे दिमाग में उतरे ही कोनी, इता होशियार भी नी हां। तो बहुत ही अच्छो आज रो पहलो प्रथम सेल माता रो जको वो कार्यक्रम हतो, वो बहुत ही सफल और आपरो खूब खूब साधुवाद, खूब खूब आपने धन्यवाद। और इण कार्यक्रम रे माध्यम सूं अरुणा जी लगोलग आपने मैसेज कर रिया है, तो अरुणा जी, आपरो भी खूब खूब धन्यवाद। और आपरे बारे में, जैसान रे बारे में भी बहुत कुछ लिखियो है अरुणा जी, तो अरुणा जी आपरो धन्यवाद। और भी जको दर्शक देख रिया है, आप सबरो खूब खूब धन्यवाद। और आपां रा पटल माथे आज इण कार्यक्रम ने नाखणे वास्ते भाई दिनेश जी रो खूब खूब धन्यवाद सा। जय माताजी री, जय राजस्थान, जय राजस्थान, जय माताजी री। प्रणाम।